भाजु अमरराज शर्मा। अबु जलेशानन्द राजोपाध्याय व मां हृद्येश्वरी राजोपाध्यायया क्वखं 2009 साल श्री पञ्चमी खुन्हु जन्म जूम्ह भाजु अमरराज शर्मा थौंकन्हय् गाःबाहाः दुनेचुकय् च्वनाच्वनादीगु दु। अय्‌लाः झन व सिबें नं जि, अय्‌लाः झन व सिबें नं जि, जिं थःत सुचुके अय्‌लाः त्वनाले, अय्‌लाः त्वनाले, अय्‌लाः त्वनाले। अय्‌लाः झन व सिबें नं जि। दंसां जि फय् थें मरु हे थज्याःम्ह, खःसां जि लः थें बां हे मलूम्ह। दंसां जि फय् थें मरु हे थज्याःम्ह, खःसां जि लः थें बां हे मलूम्ह। जिगु हे विश्वासं पत्या मयाद, जिगु हे विश्वासं पत्या मयाद, मनुखयां नं जि मसानावःम्ह। अय्‌लाः झन व सिबें नं जि। जिगु नां दुघाः खः गबलें मलंगु, जिगु गां व हे खः गबलें मथ्यंगु। जिगु नां दुघाः खः गबलें मलंगु, जिगु गां व हे खः गबलें मथ्यंगु। कर्पिन्त खंसां जिं थः मखना, कर्पिन्त खंसां जिं थः मखना, जिगु हे खयां नं थ्व मिखा गजाःगु। अय्‌लाः झन व सिबें नं जि। प्र्याक्टिस धयागु चाहिँ जिमि चाहिँ खास जिमि प्र्याक्टिस याये धयागु चाहिँ उबलय् चाहिँ यक्व म्ये हालेगु खः। बांबांलाःपिं कलाकारपिनिगु चाहिँ यक्व म्ये हालेगु, थःके वःगु म्ये चाहिँ यक्व हालेगु। अले प्र्याक्टिस याये धकाः रियाज नं जिमिसं सुथय् सुथय् याना। श्रेष्ठ स्वर साधना चाहिँ यायेगु, अलंकारत यायेगु धयागु चाहिँ थ्व सा रे ग म प ध नि थज्याःगु चाहिँ अलंकार धयागु खः थ्वयात। अलंकारत यायेगु। अथे चाहिँ थ्व प्र्याक्टिस यायेगु धयागु अन थक्वाः देशय् नं जि च्वनेमाः। थक्वाः धयागु थौंकन्हय् थानकोट धयागु खः। थक्वाः देशय् चाहिँ अन व चन्द्रागिरी गुँया क्वय् अथवा व डाँडाया क्वय् चाहिँ एकदम तःधंगु झ्वाला दुगु छगू, झ्वाला वइच्वंगु छगू झरना। अयागु क्वय् चाहिँ जिमि सुथय् 5 बजे वनाः चाहिँ पासा रत्नमान श्रेष्ठ धयाम्ह व जि चाहिँ अन छम्ह चाहिँ च्वय् च्वनी, जि चाहिँ क्वय् च्वना। व झ्वालाया चाहिँ अथवा व लःया चाहिँ तरंगय् चाहिँ जिमिसं स्वर साधना यानाच्वना उबलय्। थ्व कथं यायेबलय् जिमित चाहिँ उ इलय् चाहिँ अले सुथय् सुथय् न्हापा नं 5 बजे अन वनाः जिमिसं रियाज यानाच्वना इलय् चाहिँ गुलिसिनं उबलय् खय् खय्‌नीतय्‌सं खनी जिमित। अले न्हिनय् वयाः चाहिँ, ए, यिनीहरू त बौला रहेछन् तक नं धाः। अथे रियाज याये धयागु इलय् चाहिँ जिमि चाहिँ उबलय् चाहिँ, उबलय् उ इलय् जि येँय् च्वनाच्वनागु खः, चिकंमुगलि पासापिन्थाय् च्वनाच्वनागु खः। रियाज यायेगु नामय् वइच्वंगु खः थ्व, खँय् वइच्वंगु जूगुलिं बहनी जा नल। अले चाहिँ सुनसान 11-12 बजे जुइ इलय् चाहिँ थ्व रत्न पार्क, अले उथे हुंकन छु घण्टाघरय् क्वय् अयाथाय् एकदम थ्वःथाय् म्ये हालेगु। उखें म्ये हाः जुइपिं उबलय् लकस छगू वयाः उखें थुखें म्ये हाः जुइपिं पुचः पुचः वइच्वनी का। उखें म्ये हाला, थुखें म्ये, एकदम थःथःगु चाहिँ म्ये हालाः आनन्द कयाच्वनीगु। रियाज यायेगु झ्वलय् चाहिँ जिं व छेँ, येँ पासापिन्थाय् चाहिँ त्यपसः तयातःगु तग्वः। अले व खालि जुइगु इलय् उकी छ्यं क्वछुयाः नं म्ये हालाच्वनी, तसकं न्ह्यइपु दइगु। त्यपय् दुने छ्यं क्वछुल, उकी म्ये हालाच्वनी, थ्वः थें जुइगु। जिमिगु खास रियाज यायेगु शैली थथे यायेगु खः। आस्कुति म्येचा पिथनागु ल्यूने चाहिँ छुं खँत दु। गथे कि चाहिँ उ इलय् चाहिँ थ्व 53-54 साल पाखे जुइमाः अथवा झीगु नेपाल सम्बत 1115, 16, 17 उ इलय् चाहिँ थ्व पश्चिमा म्येत चाहिँ, पश्चिम शैली म्येत, ताल प्रधान म्येत चाहिँ ऱ्याप धकाः चाहिँ लाइक that, like this थ्याः थ्याः म्येत चाहिँ, अर्थ नं बर्थौ अथवा अर्थ मरु म्येत, तर तालय् जक हालीगु म्येत एकदम लोकं ह्वानाच्वंगु खः। तर व हे म्ये न्यनाः चाहिँ थ्व नेवाःतय् लागि अथवा चाहिँ नेपाःमितय् लागि धायेगु खःसा चाहिँ थ्व छुं न्हू चाहिँ खँ मखु। थ्व नेपाःमितय् लागि चाहिँ नं थज्याःगु चाहिँ, थज्याःगु म्येत यक्व दु धकाः चाहिँ जिं उकी ब्वइगु खः अथवा व म्ये चाहिँ पिब्वइगु खः। गथे कि चाहिँ चाखुन चाछाम्हसित छता घासा पाः जुल, छिमि मामा ब्वःबिल, छिमि अबु हाः वल, थ्याः थ्याः म्येत तयाः चाहिँ छिमि जक दइ ला ढाकाढुकु म्ये, जिमि नं गुलिखय् न्हापा हे दु धकाः, थ्व छगू हुनि अथवा कारण खःसा चाहिँ, अले उ इलय् चाहिँ गन जन्त जिन्त वनाबलय् चाहिँ अथवा भ्वजय् भ्वजय् पासापिं नापलाबलय् नारायण गोपाल थज्याःम्हस्यां नेवाः म्ये हालाम्ह धइगु खँ अप्वः न्यने दुगुलिं चाहिँ, अले चाहिँ जिं उ इलय् नारायण गोपालं चाहिँ संगीत पञ्चमी धइगु चाहिँ छगू ज्याझ्वलय् चाहिँ वय्कलं म्ये हालादीगु। व अन हे जिमिसं वय्का वइगु, जिं च्वय् वय्का, क्वय् मेम्ह पासां वय्कल अथवा किजां, जिमि किजां वय्कल। अय्नं चाहिँ जिमिसं वय्का तयागु म्ये। अले आस्कुति चाहिँ थ्व चाहिँ वय्कःयात हे चाहिँ लुमंकेगु अथवा समर्पण कथं चाहिँ जिमिसं नारायण गोपालया संगीतया वय्कलं हालातःगु दुर्गालाल च्वसां च्वयातःगु म्ये छपु नं आस्कुति तयागु खः। गबलें गबलें जितः लुमंसा, गबलें गबलें जितः लुमंसा। संगीत हे थःगु मू ज्या नालादीम्ह भाजु अमरराज शर्मा 2034 सालय् यल जिल्लाव्यापी संगीत धेंधेंबल्ला कासाय् सलय् न्हापा सिरपाः त्याकादिल। अले थुकथं हे 2035 सालय् ब्वाला क्लबया ग्वसालय् जूगु यल जिल्लाव्यापी संगीत धेंधेंबल्ला कासाय् संगीतय् न्हापा सिरपाः नं त्याकादिल। अले थुकथं हे अन्तर क्याम्पस निभाः म्ये धेंधेंबल्ला कासाय् वय्कलं संगीतय् ल्यू सिरपाः नं त्याकादिल। नापं 2058 सालय् न्यू ट्यालेन्ट अवार्डय् सलय् न्हापा सिरपाः नं त्याकादिल। थुकथं सिरपाः व आपालं हनापतिं वय्कःयात हनेगु ज्या जूगु दु। थ्व अति पुलांगु धुन खः। थ्व द गन तक ताः, थ्व राजमति थ्वया थ्वया म्येसिया नं थ्व धुन, थ्व तसकं पुलां ताः द थ्व म्ये। दया धर्म दुम्ह खःसा झ्यालं छकः स्ववा, हिसि दुम्ह निना मखु ला। भाजु अमरराज शर्मा युवा जागृति समाज यलया संस्थापक अध्यक्ष खः। अले थुकथं हे संगीतया ख्यःयात तब्याकेगु व धिसिमिसिं धाय्केगु तातुनाः न्ह्यानाच्वंगु कन्सियस म्युजिक क्लबया दुजः नं खः भाजु अमरराज शर्मा। गथे ल्वःमंकाच्वना, हिसि दुम्ह निना मखु ला। थ्व च्यानल नेपालया थ्व थ्यन खँ ला धयागु ज्याझ्वलय् जितः चाहिँ थ्व छपु निपु म्ये हालेगु, छथाय् जितः खँ ल्हायेगु ह्वःताः बियादिल। उकिया लागि चाहिँ जिं नं यक्व यक्व सुभाय् बिसें, र थ्व च्यानल नेपालया हामापिन्त जिं हानं छकः यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। ल्हातुति केराया सम्मान, मिखा निगः हेराया सम्मान, हरि शिव नारायण, गथे ल्वःमंकाच्वना, हिसि दुम्ह।